सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना में देश के 60वां इस्कॉन मंदिर के उद्घाटन बिहार के राज्यपाल और मुख्यमंत्री मिलके कैलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जर्मनी के बाद डेनमार्क पहुंचलन, जहां उनकर स्वागत डेनमार्क के प्रधानमंत्री मेटे फेडरिक्सन गर्मजोशी के साथे कैलन। गंगोत्री और जमुत्री धाम के कपाट खुल गेल, अब चार धाम यात्रा शुरू हो जाए। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अपन माय से मिले उत्तराखंड के यामकेश्वर के पंचूर स्थित अपन घरे पहुंचलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डेनमार्क में भारतीय समुदाय के संबोधित करैत चलो इंडिया के नारा देलन। भड़काऊ भाषण देवे पर राज ठाकरे पर ठोकल गेल मुकदमा। पुरी में रथ यात्रा के तैयारी शुरू कर देवल गेल। सुधा के नया बूथ खोले लेल जमीन न भेटा रहा है। सुधा 600 नया बूथ खोलल चाह रहा है। बिहार के पर्यटन स्थल के अतिक्रमण पर जल्दी चलावल जाए बुलडोजर। नेपाल के एगो शादी समारोह में राहुल गांधी एगो नाइट क्लब में देखल गेलन। जोधपुर में पथराव के बाद तनाव उत्पन्न हो गेल। 10 थाना में लगावल गेल कर्फ्यू। नबीनगर थाना के पांडेपुर भीर जेवर व्यवसायी के गोली मार के अपराधी 3.5 लाख रुपया लूट लेलन। रूस और यूक्रेन के बीच लड़ाई के आज 17वां दिन है। रूस यूक्रेन के 10 लाख लोग के अपन देश ले गलक है। ईद के मौका पर पाकिस्तानी रेंजर्स और बीएसएफ के जवान एक दूसरा के बीच बांटलन मिठाई। 3 साल बाद खुल सका है अंतरिक्ष में आलीशान होटल। चीन के 26 शहर में लॉकडाउन लगावे से करोड़ों लोग घर में कैद रहे ले मजबूर हथन। गया जी के गांधी मैदान में आयोजित करल गेल सामूहिक ईद के नवाज। गया गांधी चौक पर एकता मंच ईद मिलन समारोह के आयोजन कई। गया जी के गोदावरी मोहल्ला में नाला के पानी अब घर में घुस रहा है। सहवाजपुर के प्रभारी प्रधानाध्यापक हाफिज समजोहा के सड़क दुर्घटना में पालीभीर मौत हो गलक। गया रेलवे स्टेशन पर वाटर वेटिंग मशीन खराब होवे से लोग के महंगा पानी खरीदे पड़ रहा है। NH2 पर गोपालगंज महावीर धर्मकाटा भीर एगो कार टेम्पू में मारल धक्का, जकरा में 2 आदमी के हो गए मौत। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में पंजाब किंग्स गुजरात टाइटंस के 8 विकेट से हरा दिलक। इंग्लैंड के रोनियो सुलिवान रिकॉर्ड 7वां बार जीतलन एस्कुनर विश्व खिताब। जूनियर विश्व भारोत्तोलन में ज्ञानेश्वरी यादव के भेटायल रजत पदक। पोलार्ड के जगह पर अब पूरन के बनावल गए है वेस्ट इंडीज वनडे टीम के कप्तान। खेलो इंडिया में 20 स्वर्ण, 7 रजत और 5 कांस्य पदक के साथ जैन विश्वविद्यालय ऑल राउंड चैंपियन बनल। जहां तक मौसम का सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि जहां तहां पानी बरसे से पारा सामान्य से 7 डिग्री नीचे गिर गया। तैयो गर्मी है, गर्मी से बचते। कोरोना के प्रकोप भी बढ़ रहा है, इले मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।